अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु वरी तव्हांखे हिकिड़ो गज़ल ॿुधाए रहियो आहियां त सूंहं शहर थी वेंदी आहीं, सिंध कपर थी वेंदी आहीं। सूंहं शहर थी वेंदी आहीं, सिंध कपर थी वेंदी आहीं। हल्को ॻाढ़ो जोड़ो पाए शाम पहर थी वेंदी आहीं। हल्को ॻाढ़ो जोड़ो पाए शाम पहर थी वेंदी आहीं। जंहिंदम मुर्की नैण खणे थी, जंहिंदम मुर्की नैण खणे थी, सच त कहर थी वेंदी आहीं। जंहिंदम मुर्की नैण खणे थी, सच त कहर थी वेंदी आहीं। घर खां निकितीअ शहर सॼे जी, घर खां निकितीअ शहर सॼे जी, ख़ासि ख़बर थी वेंदी आहीं। घर खां निकितीअ शहर सॼे जी, ख़ासि ख़बर थी वेंदी आहीं। जंहिंसां भी ॻाल्हाईं तंहिंजो, जंहिंसां भी ॻाल्हाईं तंहिंजो, जान जिगर थी वेंदी आहीं। जंहिंसां भी ॻाल्हाईं तंहिंजो, जान जिगर थी वेंदी आहीं। आईने जे साम्हूं अमजद, आईने जे साम्हूं अमजद, जोत अंदर थी वेंदी आहीं। आईने जे साम्हूं अमजद, जोत अंदर थी वेंदी आहीं। सूंहं शहर थी वेंदी आहीं, सिंध कपर थी वेंदी आहीं। अस्सलाम वालेकुम।